ए जी सुनिए ना। ओहो सुन रही ना, बोली ना की कोई। अरे बाबा सुनबो नहीं करते हैं। एक साड़ी ला दीजिए ना, नैहर जाएंगे। नैहर की बोलाएंगे। म्यूजिक बाय पप्पू प्रेमी यादव, नजारा म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो पावापुरी। आप सुन रहे हैं युवा स्टार अखिलेश लाल यादव को। लागा पिया हो बनारस के सड़िया पहनी के जाइबो नैहराबा। लागा पिया हो बनारस के सड़िया पहनी के जाइबो नैहराबा। तू जइमी छोड़ के नैहर के मौगी तक के देखे हमारा घरवा के। तू जइमी छोड़ के नैहर के मौगी तक के देखे हमारा घरवा। लागा पिया हो बनारस के सड़िया पहनी के जाइबो नैहराबा। लागा पिया हो बनारस के सड़िया पहनी के जाइबो नैहराबा। तू जइमी छोड़ के नैहर के मौगी तक के देखे हमारा घरवा के। तू जइमी छोड़ के नैहर के मौगी तक के देखे हमारा घरवा। ओहो तुरंत चल एबो। म्यूजिक बाय पप्पू प्रेमी यादव, नजारा म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो पावापुरी। नैहरा जो चला जइमी के मौगी तक जइबो फेर लागे के। नैहरा जो चला जइमी के मौगी तक जइबो फेर लागे। मानी ल तू बात पिया तोहरा नहीं भूलएबो। जाए दन नैहर पिया जल्दी चलएबो। कैसे बतइयौ मौगी दिलवा के बात के। तोरा बिना कैसे कटबहु मौगी हमर रात के। अरे पायल न चाहे नथिया न चाहे, चाहे हमारा भड़वा। पायल न चाहे नथिया न चाहे, चाहे हमारा भड़वा। तू जइमी छोड़ के नैहर के मौगी तक के देखे हमारा घरवा के। तू जइमी छोड़ के नैहर के मौगी तक के देखे हमारा घरवा। जाते हो ना प्लीज। म्यूजिक बाय पप्पू प्रेमी यादव, नजारा म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो पावापुरी। नैहरा जो चला जइमी के मौगी तक जइबो फेर लागे के। नैहरा जो चला जइमी के मौगी तक जइबो फेर लागे। अमन खिले सपिया नैहर जब हम जाएबो। फोन में वीडियो कॉलिंग कर बतियाइबो। हे जी ऐसे कहे करहु। पप्पू पिंटू तूफानिया के मौगी रह हरदम साथ गे। अच्छा। ऐसे ना छोड़ के जो तू मानी जो ना बात गे। विदाई कराबे ले आबो बोलम जी छोटका मोरा सबाराता। विदाई कराबे ले आबो बोलम जी छोटका मोरा सबाराता। तू जइमी छोड़ के नैहर के मौगी तक के देखे हमारा घरवा के। तू जइमी छोड़ के